की लगंदो आहे तुंहिंजो प्यार महज़ रांदि या को तमाशो आहे या दिलि विझराइण जो को सामान। तुंहिंजो प्यार मुंहिंजे प्यार वांगुरु सचो न आहे। सदिन खां वठी जीअं महबूबाऊं पंहिंजे आशिकनि सां बेवफ़ाई कंदियूं आयूं आहिनि, तो बि मूंसां ईअं ई बेवफ़ाई कई आहे। पर मुंहिंजा जज़्बा सच आहे, तॾहिं त तुंहिंजे प्यार जी प्रीत मुंहिंजी रग रग में रत वांगुरु गर्दिश करे रही आहे। यकीन नथो अची त हिननि दरनि दीवारनि खां पुछ, मस्त हवाउनि खां पुछ, अञा बि यकीन नथो अचई त हर दौर जी आब हवा खां पुछ, जे अञा यकीन नथो अचई त उन्हनि बाज़नि खां पुछ जेके आसमाननि जूं बुलंदियूं टपी बादलनि जे ककरनि में दाख़िल थी उतां नायाब मच्छू पंहिंजनि चंबनि में पकड़े वरी वापसि मोटी अचे इंसाननि खे झोली में पेश कंदा आहिनि। मूंखे नथो लॻे त हिन रूए ज़मीन में का अहिड़ी जानदार मख़लूक आहे जेका मुंहिंजे प्यार जो काथो करे सघे। तुझे अंग अंग ते ईमान आंदुमि, तुझी सूंहं जा कलमा भरियमि, तुझी अखियुनि जी अलमासिन मुंहिंजे दिलि जा टुकर टुकर कया जेके मां मेड़े तुझे कदमनि में पेश कया। मूं महिल इश्क जी इंतिहा त ॾिस, मूंखे उञ थी लॻे तुंहिंजो नालो थो खणा त ख़तमु, मूंखे बुख थी लॻे तोखे यादि थो कयां त ख़तमु। इन खां वधीक अञा छा इंतिहा हूंदी इश्क जी? मां नमाज़ थो पढ़ां, मूंखे उन में बि तूं थी नज़र अचे। पर तोखे मूं ते काल्ह न आई, ज़रो बि तो मुंहिंजो ख़्यालु न कयो। वञण खां अॻु में हिकिड़ो दफ़ो मुंहिंजे दिलि जी दरीअ में छाती पाए ॾिसी वञा, मुंहिंजे अंदर जी आग खे ॾिसी आ मां केतिरो थो भड़कां। मुंहिंजे अखियुनि जी उॾामंदड़ वारी खे ॾिसी आ, मथे में बबूत धूड़ धोई वञे आ मुंहिंजी। पर तो पंहिंजे माइटनि जे चवण ते मूंखे छॾे हली वई। तो बेवफ़ाई करे इहो साबित कयो त तूं दुनिया जी पहिरियों नंबर बेवफ़ा आहे। बेवफ़ा आहे तूं, मुंहिंजो वजूद सॼो तो ख़तम करे छॾियो सिर्फ़ तुझी न बेवफ़ाई आहे। बेवफ़ा न आहियां मां बेवफ़ा। मूं मन तूं मूंखे बेवफ़ा चई पंहिंजे नेड़ ते वफ़ा जो ताज सजाइण खां पहिरियों कंहिं विच वारे अमानतदार खां अमानत कराए। जे मां बेवफ़ा निकतसि, तुंहिंजे ॾिनल हर हुकुम जी ताबे ऐं हर सज़ा जी कबूलदार रहंदसि। अञा बि तूं पंहिंजो पाण खे नथी मञे त बेवफ़ा आहे? मूंखे बर्बाद करे तो ख़ुशियुनि जा खज़ाना ख़रीद कया, अञा चई बेवफ़ा न आहे? न न न, मां बेवफ़ा न आहियां। बेवफ़ा है तू। अॼु तोखे इहो वॾे वाक़े इक़रार करणो पवंदो, तूं बेवफ़ा आहे। बंदि कर इहा बेवफ़ाई जो नाटक। मुंहिंजी शराफ़त खे बेवफ़ाई जो नालो न ॾे। तूं कीअं थो दावा करी त तुंहिंजी मूंसां मोहबत मूंखां बि वधीक आहे? इन जे करे जो मां अॼु बि साबित क़दम आहियां, तो वांगुरु वाइदनि खे पुठी न ॾिनी। हा, तुंहिंजी नज़र में ईअं ई आहे। इन करे तुंहिंजे ख़्याल मुताबिक़ मां बेवफ़ा आहियां, पर आदर्श तूं हिकु तरफ़ थी पंहिंजी ज़ात लाइ थो सोची, पंहिंजी मोहबत जो काथो थो करी। पर तूं मुंहिंजे दिलि जे दरिया में जाती न आहे पाती। मुंहिंजी मोहबत जो त ॿियो किनारो ई कोन्हे। मुंहिंजी हिन अखियुनि में अॼु बि तुंहिंजे प्यार जी जोत जा ॾीआ था चरकनि। मुंहिंजो शरीर तुंहिंजी सिक सां सैराब आहे। मुंहिंजे हिन अखियुनि में अॼु बि तुंहिंजा ख्वाब आहिनि। जे मां चाहियां त तोसां लव मैरिज करे सघां थी। पर आदर्श, तुंहिंजे प्यार जी पेवन जी उन गंढ में
पंहिंजूं सभई मोहबतूं ॿधी ताराज़ीअ में विधमि। तॾहिं तॾहिं मुंहिंजे वालदेन जी रज़ामंदी आॾो तुंहिंजे प्यार जो पुड़ हल्को थी पियो। उन्हनि मुक़दस रिश्तनि आॾो तूं न सिर्फ़ गैर पर गैर महरम भी थी पई। ठीक आहे, इस्लाम मूंखे पसंदि जो हक़ ॾे थो, पर वालदेन जी नाफ़रमानीअ खां बि त रोके थो। तॾहिं मां पंहिंजी जीजल मां, बाबा साईं ऐं पगदार भाउ जी इज़त आॾो तुंहिंजे प्यार जा सभु पेवंद पुरज़ा पुरज़ा कया। इहो तो सभु कुझु ॼाणी वाणी कयो ऐं मूंखे तो जुदा कयो। न, मां ॼाणी वाणी न कयो। तूं ई ॿुधाए, जिन झोलीअ में जॾहिं लोली ॾेई जवान कयो, जिन जी अखियुनि जो मां नूर हुजां, साह जो सॻो हुजां, दिल जो करार हुजां, उन्हनि मुक़दस रिश्तनि आॾो तुंहिंजे प्यार खे कीअं उत्तम कयां? उन्हनि जी मर्ज़ी खिलाफ़ फ़ैसिलो करे पंहिंजी मर्ज़ी जी मुख्तियार कीअं थियां? जिन जी नज़र में मां अॼु बि नंढड़ी गुॾी हुजां, उन्हनि सां सीनो साहे पंहिंजे नफ़्स जी गुलामी करे कीअं सुख माणींदसि? तॾहिं मां तुंहिंजे प्यार खां उन असली प्यार खे उत्तम ॼातो ऐं उन्हनि जी रूह जी राहत ख़ातिर उन्हनि जी मर्ज़ी आॾो पंहिंजी मर्ज़ी फिटी कई ऐं तोखे अलविदा कई। छा पंहिंजी मर्ज़ी छॾणु आसान हूंदी आहे? मर्ज़ी छॾणु आसान न हूंदी आहे आदर्श। ये सब तुझा बहाना तुझा ये सब कुछ। न, मां को बि बहानो न कयो आहे। तो पोइ मूंखे तो छो जुदा कयो? मुंहिंजे प्यार में कहिड़ी कमी हुई? न, तुंहिंजे प्यार में का भी कमी न हुई। मां मञा थी तोखे मुंहिंजे प्यार मां तकलीफ़ थींदी, तमामु घणी थींदी, मूंखे बि थींदी। तुंहिंजे प्यार जी शिदत तोखे बेचैन कंदी, मूंखे बि कंदी, छो त असां प्रेमी आहियूं। तूं मूं लाइ हर कुर्बानी ॾियण लाइ तयारु आहीं, पर मां तोखां हिकु सवाल पुछां? सवाल? हाँ, सवाल। मां अॼु तोखां इहो सवाल थी पुछां, तुंहिंजे तरफ़ां मिलियल मोहबतूं छा मुंहिंजी अमर जे कयल हिकु रात जे उजाग जिगे जो कर्ज़ लाहे सघंदियूं? सवाल जो जवाब हुजे त ॾिजांइ। मां अॼु बि पंहिंजे पीउ माउ खे रंज में रोले उन्हनि जी इज़त खे खाक में मिलाए तोसां कोर्ट मैरिज कंदसि। नगद जी खिलियासी नगद जी रुनासी, नगद जी खिलियासी नगद जी रुनासी, हयाती अजरना में अकेला रहासी। नगद जी खिलियासी नगद जी रुनासी, नगद जी खिलियासी नगद जी रुनासी, नगद जी खिलियासी।
न मूं मला मूं वटि तुंहिंजे इन सवाल जो जवाब कोन्हे। मां छा बि कयां, तोसां केतिरो बि प्यार कयां, पर मुंहिंजो प्यार तुंहिंजी माउ जे हिक राति जे उजाग जे बराबरि नथो थी सघे। नथो थी सघे मुंहिंजो प्यार तुंहिंजी माउ जे हिक राति जे उजाग जे। ठीकु आहे, ठीकु आहे, अॼु खां वठी मां कॾहिं बि तोखे यादि न कंदुसि। ख़तम। अॼु खां वठी तोखे मां कॾहिं बि यादि न कंदुसि। मूं जेके बि तो ते इल्ज़ाम लगाया तू बेवफा आए या ना आए, ये सिर्फ मायने के लगाया तो मुझे अखियुनि ते पटी चढ़ल हुई। मूंखे का शइ नज़र न पई अचे, न हिन पासे न हिन पासे। या तो चवाणी मां हिक तरफ़े पई सोचो, मां त सिर्फ़ तोखे इन जे करे पहुचायां तोखे हासिल कयां त जीअं मां पंहिंजो नालो उन्हनि अज़ीम आशिक़नि में लिखरायां जेके पंहिंजे मोहबतुनि खे हासिल कंदा आहिनि। पर मूंखे ख़बर न हुई त मूंसां गॾोगॾु तुंहिंजा ॿिया बि एतिरा रिश्ता आहिनि जेके अनटूट अटूट रिश्ता, कॾहिं बि न ख़तम थियण जहिड़ा रिश्ता। के दामन जा रिश्ता, के घायल सतायल निगाहुन जा रिश्ता, के सूर्य जे सहमिल पनाहुन जा रिश्ता, के गहरी जुदाई में जालण जा रिश्ता, के चाहत जे पापन के पालण जा रिश्ता, के रिश्ता जे सावण जा घनघोर बादल जे तरसन त तासा जे बरसन त जलथल, के रिश्ता जे वासींग वांगुर वरन था ऐं मुरलीअ मथां कंध कोरे किरन था, के रिश्ता जे गुमनाम नाकाम बेनाम आहिनि, असांजी अधूरी तपस्या जो अंजाम आहिनि। इहो ई आहे रिश्तो तुंहिंजो ऐं मुंहिंजो, इहो ई आहे रिश्तो तुंहिंजो ऐं मुंहिंजो, गूंगो ऐं ॿोड़ो, गूंगो ऐं ॿोड़ो ऐं नाबीन रिश्तो, थुअर जो रिश्तो ऐं सूरज जो रिश्तो। इन में असांजी मोहब्बत ऐं नफ़रत, चाहत इबादत, जहन्नम ऐं जन्नत ऐं सभु कुझु दफ़न आहे। इन में असांजे ॾुखनि ऐं सुखनि जी कहाणी छुपियल आहे, कहाणी जा बेजोड़ बेरब्त बेढंग आहे, न जंहिंजी अॻियाड़ी न जंहिंजी पछाड़ी, न टहकनि जा टांगुर न ख्वाबनि जी खुशबू, न काई तमन्ना न को रंग आहे। इहा ई कहाणी आहे तुंहिंजी ऐं मुंहिंजी, इहो ई आहे रिश्तो, इहो ई आहे नातो तुंहिंजो ऐं मुंहिंजो, गूंगो ऐं ॿोड़ो ऐं नाबीन रिश्तो, थुहर जो रिश्तो ऐं सूरज जो रिश्तो। हाणे वरी कन लवड़ शुरू थिया आहिनि। अड़े यार, जॾहिं मां हुनखे विसारण जो अहद करे छॾियो आहे त पोइ ही इंतज़ार छा जो आहे? कंहिंजो इंतज़ार न कर।
ये मुझी पांजी जिंदगी है, मुझी मर्जी है, मां ने कीअं बि गुज़ारिया। वो भी तो पंहिंजी हलाए हली वई न। मुझी भी पंहिंजी जिंदगी है, मुझी मर्जी है, हाणे मां जीअं बि गुज़ारिया। बंदि करियो, तो कोई भी ना आहे अचणो। कोई भी ना आहे अचणो। मूंखे ख़बर आहे मुंहिंजी ज़िंदगी में हाणे कंहिंजो बि इंतज़ार कोन्हे। हर तरफ हुस्न है, जवानी है। आज की रात क्या सुहानी है। रेशमी जिस्म सरसराते हैं, मरमरी ख्वाब गुनगुनाते हैं। धड़कनों में सुरूर फैला है, रंग नजदीक को दूर फैला है। दावते इश्क दे रही है फिजा। आज हो जा किसी हंसी पे फिदा। मोहब्बत बड़े काम की चीज है। मोहब्बत के दम से है दुनिया की रौनक। मोहब्बत ना होती तो कुछ भी ना होता। नजर और दिल के पनाहों की छोटी ये जन्नत ना होती तो कुछ भी ना होता। मोहब्बत से इतना खफा होने वाले, चल आ तुझको मोहब्बत सिखा दी। तेरा दिल जो बरसों से वीरा पड़ा है, किसी नाज़नीना को इसमें बसा दे। मेरा मशवरा काम की चीज है। मेरा मशवरा काम की चीज है। हर तरफ हुस्न है, जवानी है। आज की रात क्या सुहानी है। मोहब्बत में नाकामी जो यो केड़ो हल आ। दिल ऐं दिमाग जी वहशत के दूर करण जो इहो केड़ो तरीक़ो आ। त पोइ छा कयां? मुमला मुझे दिमाग मां निकरे ही नथी। हर वक्त मुझे दिमाग में हावी लगी बैठी आ। मुमला मां हुन वहशा जी अखियुनि में सिर्फ तोखे भी तलाश कयां।
उन जे चपन जी सुर्खी में सिर्फ तोखे पियो ॾिसां, उन जे जिस्म जे खदो खालन में, उन जे वारनि जी छां में सिर्फ तूं, सिर्फ तोखे पियो ॾिसां। मां छा थी वियो आहे, मूंखे छा थी वियो आहे? मां छो थो सोचां, मां हुन खां केतिरो फरार रहण थो चाहियां, मां हुन खां परे रहण थो चाहियां, पर हू छो थी मुंहिंजे दिमाग़ ते हावी थी वञे? छो मुंहिंजे दिमाग़ ते हावी थी वञे? मूंखे ईअं महसूस थो ॼण मूं महिल सुॾकंदी हुजे, मूं महिल जे सुॾकण मूंखे डिस्टर्ब करे छॾियो। मूंखे ईअं महसूस थो मूं महिल हितां मूं महिल जे सुॾकण जो आवाज़ थो अचे, मूं महिल सुॾके बि था, मूं महिल तूं हितां सुॾके बि, मूंखे ईअं लॻो तूं सुॾके थी, मूंखे तुंहिंजो तॾहिं बि सुॾकण जो आवाज़ ईंदो आहे, मां डिस्टर्ब थी वेंदो आहियां। मां तोसां एतिरी मोहबत कंदो आहियां, जेकॾहिं मां तुंहिंजो रोअण या जेकॾहिं मां तुंहिंजो सुॾकण ॿुधंदो आहियां, मां परेशान थी वेंदो आहियां। पर किथे मुंहिंजो वाम त न आहे, मुंहिंजो वाम आहे। जेतिरे क़दुरु मां पंहिंजे पाण खे सुञाणां थो त मुंहिंजो वाम थी सघे थो। हा, मां वामी आहियां, इहो मुंहिंजो वाम थी सघे थो। छो जो मूं महिल छो उदास थींदी, मूं महिल छो सुॾकंदी? मूं महिल त पंहिंजे मुड़ुस जी ॿाहुनि में हूंदी न, उहो छो सुॾकंदी हूंदी? इहो सुॾकण मुंहिंजे नसीब में आहे, उहो छो सुॾकंदी? जेका औरत पंहिंजी रज़ा ख़ुशीअ सां मूंखे हली वञे, उहा छो सुॾकंदी? इहो सुॾकण, इहो रोअण सिर्फ़ु मुंहिंजे नसीब में आहे, मुंहिंजो मुक़दर आहे इहो। हो छो रोईंदी? इहो सुॾकण सिर्फ़ु मुंहिंजे नसीब में आहे। तूं हिकिड़ो दफ़ो मूंखे चवे हा, मूं महिल ठीकु आहे, तूं छो सुॾकंदी हूंदी आहे? मुंहिंजो वजूद सिर्फ़ु तोखे ॻोल्हींदो रहंदो, हर दौर में मां तोखे ॻोल्हींदो रहियो आहियां, हर दौर में। तारीख़ गवाह आहे, मां तोखे केतिरो ॻोल्हियो आहे, उहो तोखे ख़बर आहे। तूं फर्ज़ कर जेकॾहिं मुंहिंजी तोसां मोहबत न हुजे हा, त कंहिंसां हुजे हा, कंहिं न कंहिं सां हुजे हा। मुंहिंजो हुजण ऐं न हुजण का बि माना नथो रखे, मुंहिंजो हुजण या न हुजण। आहियां त बि कुझु न आहे, हुजां हा त बि कुझु हुजे हा। तूं फर्ज़ कर मूं महिल जेकॾहिं मां न हुजां हा, फर्ज़ कर जेकॾहिं मां न हुजां, छा ही शार वसंदियूं न हुजनि हा? तूं फर्ज़ कर जेकॾहिं मां न हुजां, छा ही कारवां रवां दवां न हुजनि हा? ज़िंदगी मफ़लूज हुजे हा, नाछाना बंदि थी वञनि हा, आसमान तवाज़ुन विञाए विया, ज़मीन तां फसाद ख़तम थी वञे हा, इंसान मरण बंदि थी वञनि हा, ॿारनि जो पैदा थियण ख़तम थी वञे, छा हुजे हा जेकॾहिं मां न हुजां त? फर्ज़ कर जेकॾहिं मां न हुजां, तूं बि त कंहिंजी सिज जो सिंगार थी वञे हा,